प्रणाम। जय भोजपुरी। आप लोग की रिपोर्ट में बता भी जा रहल बानी कि हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में एगो और नया बवाल धमाका हो चुकल बा और पहिला बार लागता कि लेवल के और एह तरीका के गाना आइल बाटे। जी हाँ भैया, भोजपुरी इंडस्ट्री के इकलौता शेरनी सुपरस्टार गायिका और नायिका अक्षरा सिंह, जी हाँ भैया, अक्षरा सिंह लेकर आ चुकल बाड़ी एगो बहुत ही बेहतरीन, जबरदस्त, बवाल और यूनिक गाना। जी हाँ भैया, ये गाना के खातिर हम शब्द यूनिक यही से यूज करतानी, ऐसे कि गाना बिल्कुल अलग हट के बाटे। लिरिक्स होके चाहे वीडियो क्वालिटी होके, सब कुछ एगो अलग लेवल के बाटे। एकदम लागते नहीं के भोजपुरी में जौन गाना बन रहल बाड़े चाहे जैसन बनत रहन वैसन एकदम गाना नहीं लागत। एकदम अलग फ्लेवर के गाना लाग रहल बा। ए गाना के सुन के देख के एगो अलग ही वाइब आ रहल बाटे और एक गाना के मैटर भी अलग लेवल के बा, अलग अंदाज के बाटे, जिसे बॉलीवुड पंजाबी सॉन्ग में देखे के मिलेला। वैसन मैटर पे इ गाना बाटे, ओह तरीका से लाग रहल बा। और अक्षरा सिंह के लुक आहा गजब लाग रहल बाड़ी, एकदम दिल छेद देता रही, इतना जबरदस्त लुक लाग रहल बा। और ऐसन ऐसन कपड़ा में पहनले बाड़ी, ऐसन ऐसन ड्रेस पहनले बाड़ी जना के देख के नु मन आहा मजा आ रहल बा। जी हाँ भैया, गाड़ी भी एमे आप लोग को देखे के मिली और एमे अक्षरा सिंह के नोटी और लवली क्यूट वाला अंदाज देखे के मिली, जौना खातिर जानल जली तो चीजें में हइये बा, लेकिन कुछ अलग हटके भी नोटी टाइप के। नोटी तो ऐसे हइये ही मजाक मस्ती करते रहली, लेकिन एमे रोमांटिक और तनी अलग अंदाज के एकदम क्यूट वाला चेहरा भी उनकर देखे के मिल रहल बा। अलग अलग लुक दिख रहल बाड़ी, एकदम देसी लड़की नहीं लागत, विदेशी लड़की लागत रही वीडियो में। जी हाँ भैया, करण खन्ना उनका संगे डांस कर रहल बाड़े, साथ दे रहल बाड़े। जी हाँ भैया, और एह गाना के खुद अक्षरा सिंह ही गईले बाड़ी और केहू नइखे गईले। जी हाँ भैया, और इ गाना जौन बाटे आइल बाटे लिंस म्यूजिक। जी हाँ भैया, लिंस म्यूजिक जो कि बहुत बड़ कंपनी ही है, बहुत बड़ा नाम बाटे ए कंपनी के पूरा इंडिया देश विदेश में। जी हाँ भैया, बॉलीवुड में एक कंपनी के बहुत ज्यादा चर्चा बा। अब इ कंपनी जे बा भोजपुरी इंडस्ट्री में अक्षरा सिंह के माध्यम से एंट्री कर चुकल बिया और बवाल बवाल प्रोजेक्ट, बड़ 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 लेवल के गाना इ कंपनी हमेशा करेले। तो आप लोग प्यार सपोर्ट ज्यादा से ज्यादा ये गाना के दी जा, ताकि अक्षरा सिंह और ज्यादा हमनी कैसा बेहतर बेहतर गाना लेके एंटरटेन करस। और इ कंपनी अक्षरा सिंह के साथ साथ भोजपुरी के और स्टार लोग के साथ हमनी के बीच में नया नया जबरदस्त जबरदस्त प्रोजेक्ट लेके आवे और हमनी के एंटरटेन करे। बहुत जबरदस्त बात, स्वागत करी जा लिंस म्यूजिक कंपनी के। जी हाँ भैया, लिंस म्यूजिक यूट्यूब चैनल के ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करके प्यार आशीर्वाद दिखाई जा और भोजपुरिया पावर दिखाई जा। और ये गाना के बात कर लिया जाए तो गाना के लिखले बड़े सोनू सग्गू जी और म्यूजिक दिले बा बबल्स म्यूजिक। जी भैया, बबल्स म्यूजिक कोनो आदमी के नाम नहीं है, ग्रुप के नाम बा, बबल्स म्यूजिक के नाम बा। और एक वीडियो के डायरेक्शन के लिए बड़ा लकी विश्वकर्मा जी के भोजपुरी के नंबर 1 कोरियोग्राफर कहल जाला। उहे गाना के कोरियोग्राफी के साथ साथ कोरियोग्राफी कैसे नाम तो में नहीं दिखत, डायरेक्शन के लिए बड़ा कोरियोग्राफी भी उनके ही हुई। बहुत जबरदस्त गाना बा, नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा, देखी जा। और लिंस भोजपुरी के सब्सक्राइब करके ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। और अक्षरा सिंह के लुक देख लेल बन जाए, गाना देख लेल तक कितना में अक्षरा सिंह के आवाज भी बहुत प्यारा लाग रहल बा, अच्छा लाग रहल बा, सुंदर लाग रहल बा, सुने के बार बार मन करता। अक्षरा सिंह के लुक के साथ साथ उनकर आवाज भी सुने के मन करता। और लिरिक्स के कहे के नहीं के जबरदस्त गाना बाटे, सब मिला के एकदम बवाल गाना बाटे, जौन की टॉप लेवल के गाना बाटे, टॉप क्वालिटी के गाना बाटे, एकदम यूनिक बाटे। जरूर देखी जा, जरूर सुनी जा, देख लेल बन जा। तो कैसा लागल नीचे कमेंट सेक्शन में अपन राय दी जा। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।